सारे जहां से अच्छा हिंदोस्तां बनाया, उर्दू की चाशनी से दिलकश जहां बनाया। रोशन हैं इनके दम से तहजीब के तराने, ये इल्म के खजाने, ये इल्म के खजाने। नाज़रीन, प्रोग्राम इल्म के ख़ज़ाने में मैं रज़ा हैदर डीडी उर्दू की तरफ से आप सभी का इस्तकबाल करता हूँ। आज हम गुफ्तगू करेंगे हिंदुस्तान की एक बड़ी यूनिवर्सिटी की। मेरी मुराद है जामिया हमदर्द से। जामिया हमदर्द का नाम जब हमारे जहनों में आता है तो हकीम अब्दुल हमीद का नाम खुद ब खुद आ जाता है। हकीम अब्दुल हमीद न सिर्फ हिंदुस्तान के बल्कि दुनिया के बड़े हकीमों में से एक थे। उनका बड़ा कारनामा है, उन्होंने बेशुमार इदारे बनाए। उन्हीं इदारों में से एक इदारा है जिसका नाम है जामिया हमदर्द। जामिया हमदर्द को जब आप देखेंगे तो जामिया हमदर्द में बहुत सारे मरकज़ हैं, लेकिन उन तमाम मराकज़ में एक मरकज़ वहाँ की लाइब्रेरी है जिसे हम सेंट्रल लाइब्रेरी के नाम से याद करते हैं। इस लाइब्रेरी की बहुत सारी खसूसियात हैं। उसकी एक खसूसियत ये भी है कि यहाँ मुख्तलिफ़ उलूम व फ़नून के बेशुमार किताबें मौजूद हैं। लेकिन इस लाइब्रेरी में जो सबसे ख़ास बात है वो है इल्म तिब से मुताल्लिक़ किताबों का बड़ा ज़ख़ीरा। यहाँ इल्म तिब की इतनी मशहूर व मारूफ़ किताबें मौजूद हैं कि जिनका शुमार मुमकिन ही नहीं है। तो आइए आज हम जामिया हमदर्द की लाइब्रेरी का सफ़र करते हैं। उस लाइब्रेरी का जो लाइब्रेरी आज हिंदुस्तान की अहम लाइब्रेरियों में से एक है, उस लाइब्रेरी की किताबों को देखेंगे, वहाँ के मखतूतात को देखेंगे, वहाँ के रसायल को देखेंगे और वहाँ की जो तिब के ताल्लुक़ से किताबें हैं उसका भी हम मुशाहिदा करेंगे, मुआयना करेंगे। तो आइए चलते हैं जामिया हमदर्द की सेंट्रल लाइब्रेरी। मैं हूं जामिया हमदर्द, इल्म का एक खास खजाना, उस छोटे कद के बड़े इंसान का बड़ा कारनामा, जिसे सारी दुनिया हकीम अब्दुल हमीद के नाम से जानती है। हिकमत से अजमत की बुलंदियों को छू लेने वाली नाकाबिले फरामोश हमदर्द मुल्क व मिल्लत शख्सियत, जिसने तुगलक आबाद नई दिल्ली में इल्म व हिकमत का बाग लगाया। तकरीबन 100 एकड़ के रकबे में फैली हुई सल्तनत को जामिया हमदर्द का नाम दिया गया। मैं जामिया हमदर्द के बानी हकीम अब्दुल हमीद पद्म विभूषण, जिनकी वफ़ात 1999 ईस्वी में हुई, को मुल्क कभी नहीं भूल पाएगा। आपकी अबकरी हैसियत गुनागों जहतों से याद की जाएगी। आप न सिर्फ हाज़िक़ तबीब थे बल्कि बुलंद पाया के दानिश्वर, मुहक्किक़ और माहिर तालीम थे। आपने दिल्ली में मफाद आम के कई इदारे कायम किए। आपकी सबसे ज़्यादा पसंदीदा चीज़ तालीम को फ़रोग़ देना, बिलख़ुसूस तालीम निस्वां के लिए आप हमजहत कोशिश करते रहे। एक ऐसी यूनिवर्सिटी कायम की जिसे ए ग्रेड का एजाज़ हासिल है। मुझे आप हमदर्द इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंस एंड रिसर्च सेंटर भी कह सकते हैं। यहाँ से आप BA, MA, MPhil और डॉक्टरेट की डिग्री भी हासिल कर सकते हैं। डॉक्टर भी बन सकते हैं, नई टेक्नोलॉजी में मास्टरी भी हासिल कर सकते हैं और बिजनेसमैन भी बन सकते हैं। मेरे पहलू में इल्म का खजाना हमदर्द लाइब्रेरी की सूरत में मौजूद है।
साथ ही साथ हमदर्द स्टडी सर्कल भी है जो इस इदारे के नाम और इसके वक़ार को दोबाला कर रहा है। हमारी लाइब्रेरी में यूनानी मेडिसिन के साथ साथ बाकी डिसिप्लिन में भी किताबें हैं, इसीलिए इनकी तादाद 1,75,000 है। ये लाइब्रेरी मेडिसिन, फार्मेसी, नर्सिंग, बायोटेक्नोलॉजी, टॉक्सिकोलॉजी, कंप्यूटर साइंस, मैनेजमेंट, रिलीजन, सोशल साइंसेस सब की किताबें इसमें मौजूद हैं और सब फैकल्टीज़ और डिसिप्लिन से लड़के वहाँ इनसे मुस्तफ़ीद होते हैं। एक बहुत ही अच्छा तरीका जो ये लाइब्रेरी हमारी बनी है कि बहुत से अच्छे लोगों ने अपनी अपनी लाइब्रेरीज़ डोनेट की है। जैसे एक दो का भी नाम बताऊंगा। एक कलेक्शन है मलिक राम कलेक्शन, जो कि दी है मलिक राम ने 1995 में। इसमें उर्दू भी है, अरबिक भी है और पर्शियन भी है। AR मुफ्ती कलेक्शन एक है, वो मुफ्ती अतीकुर रहमान उस्मानी साहब ने दी है, उसमें भी ये तीनों चारों लैंग्वेजेस की किताबें हैं। एक और है मल्होत्रा कलेक्शन, वो दी है डॉक्टर राजेंद्र कुमार मल्होत्रा साहब ने पूरी लाइब्रेरी, उसमें किताबें जो है वो उर्दू में है, अरबिक में है, पर्शियन में है। एक और कलेक्शन है आज़ाद कलेक्शन, असरार अहमद आज़ाद साहब ने ये दी है और तीनों लैंग्वेजेस में है ये। एक और है डॉक्टर तनवीर अलवी कलेक्शन, उसमें उर्दू, फ़ारसी और अरबिक की किताबें हैं। हैदराबाद कलेक्शन है जो हैदराबाद की अंजुमन तहरीक की उर्दू ने दी है। अमेरिकन कलेक्शन है जो अमेरिकन एम्बेसी न्यू दिल्ली ने हमें सिर्फ इंग्लिश में जो किताबें उनके पास थी उन्होंने दी है। कासमी कलेक्शन है, मौलाना अखलाकुल हुसैन कासमी साहब ने दी है ये किताबें। इससे ये लाइब्रेरी में इन कलेक्शन से चार चांद लग गया, क्योंकि इंडिविजुअल्स ने, इन अच्छे लोगों ने ये अपने लिए किताबें ख़रीदी थी और फिर वो किताबें हमें दे के पूरे मुल्क के लिए जितने भी रिसर्चर्स हैं वो इससे इस्तिफ़ादा कर रहे हैं। ये सिर्फ यूनानी मेडिसिन के लिए नहीं है, बल्कि जितने भी बाकी उलूम है, बाकी एरियाज़ है, बाकी ये है डिपार्टमेंट्स है यहाँ पे, वहाँ यहाँ के और बाहर के स्टूडेंट्स और रिसर्चर्स आते हैं, हमारे फैकल्टी मेंबर इस्तिफ़ादा करते हैं इससे, और आम लोग भी आते हैं और करते हैं जिनको ज़रूरत पड़ती है ऐसी किताबों की। ख़ासकर जो हमारा आर्काइव किताबें हैं, जो बहुत पुरानी किताबें हैं, हाथ से लिखी हुई किताबें हैं, वो भी हमारे यहाँ मौजूद है। ये एक तरफ है, और दूसरी तरफ ये मॉडर्न जितनी भी चीज़ें हैं, मॉडर्न जितनी कोशिशें हैं, वो भी हमारी लाइब्रेरी में मौजूद है। अपनी जिम्मेदारियों की तफसीलात बयान करते हुए ये कहते हैं कि इस आलीशान इदारे की सरपरस्ती इनके लिए किसी एजाज से कम नहीं। और ये इनकी खुशकिस्मती है कि इन्हें इल्म और हिकमत के इस पुरवकार इदारे, जिसे दुनिया हमदर्द इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंस एंड रिसर्च और जामिया हमदर्द के नाम से जानती है, उसकी खिदमत का मौका मिला। यहाँ की तमाम तर सरगर्मियाँ अदबी, इल्मी और तिब्बी हैं। हर फैकल्टी, हर शोबा अपना काम पूरी ईमानदारी और लगन के साथ कर रहा है। और यही इसकी तरक्की और नामवरी का राज है। 15 नवंबर सन 1962 को पंडित जवाहरलाल नेहरू ने इसका संगे बुनियाद रखा। जामिया हमदर्द की ये खुशकिस्मती है कि हमारे फाउंडर चांसलर मरहूम हकीम मोहम्मद हम्दुल हमीद साहब एक हमजहत आलिम थे, लेकिन आपकी जो बुनियादी तवज्जो थी वो जो है निशात सानिया दोबारा ज़िंदा रिवाइवल करना था, ये तिब्बी साइंस को। जामिया हमदर्द का जो कोर कलेक्शन है, जो शुरू से रहा, उसकी तवज्जो मरकज़ था तिब्बी किताबें और तिब्बी रसाइल, जरायद। तो आप समझिए कि हमारे यहाँ एक सेंट्रल लाइब्रेरी है और फिर हमारे यहाँ तिब्बी कॉलेज है। तो तिब्बी कॉलेज में हमारे यहाँ बहुत किताबें हैं। अगर हम कम अज़ कम बोलें तो फ़िलहाल आप कह सकते हैं 12,000 किताबें तिब्बिया कॉलेज में हमारे यहाँ हैं, जो फैकल्टी ऑफ मेडिसिन यूनानी है,
जो मेडिकल कॉलेज के अपोजिट है। और फिर हमारे यहाँ सेंट्रल लाइब्रेरी में तकरीबन 9000 किताबें हैं। इन किताबों की ख़ासियत दरअसल ये है कि सिर्फ किताबें नहीं हैं, बल्कि आप समझिए कि बहुत ही यूनिक किताबें हैं। यहाँ तक कि हम लोग जानते हैं कि अलीगढ़ दाने बड़ी दरगाह है, पुरानी बड़ी सेंट्रल यूनिवर्सिटी है, लेकिन हमें बहुत हैरत होती है जब अलीगढ़ के उस असातिज़ा और बच्चे जो एमडी के हैं वो हमारे कुतुबखाना में आते हैं और वो बहुत सी ऐसी किताब हमारे तलाश करते हैं और खुश होकर जाते हैं जो उनके लाइब्रेरी में नहीं मिल रही है। तो हम लोग जो लाइब्रेरी के खिदमतगार हैं अपनी खुशखबरी समझते हैं और बिल्कुल दुआ देते हैं दिल से अपने फाउंडर को कि इनकी जो मोहब्बत तिब के साथ थी वो आज भी रंग ला रही है और हम लोग बहुत ही अच्छे से अपने तिब की खिदमत अंजाम दे पा रहे हैं। और हमारे यहाँ जो है अब जो नया ज़माना आया है इसके लिहाज से हम लोग मॉडर्न भी जो है तिब के रिसाले जो आप कहिए कि ट्रेडिशनल मेडिसिन या अल्टरनेटिव मेडिसिन उसके भी हम लोग ख़रीद रहे हैं। तो हमारे यहाँ तिब्बी रसायल जरायद उर्दू में भी आते हैं और फ़ारसी में भी आते हैं और साथ अंग्रेज़ी में भी आते हैं। और हर साल हमारा अगर बजट आप देखेंगे तो तिब्बी फैकल्टी के असातिज़ा की जो ख्वाहिश है उनके जो बच्चों की जो तालमी दर्जे को बुलंद करने के लिहाज से हर साल जो है हमारे यहाँ तिब के अच्छे रसाले ख़रीदे जा रहे हैं। और फ़िलहाल जो है हम लोग 25 रसाले तिब के ख़रीद रहे हैं जिसमें चंद इंटरनेशनल भी हैं। जामिया हमदर्द का पूरा सिस्टम कंप्यूटराइज्ड है। बहुत सी फैकल्टीज़ हैं, मुख्तलिफ इल्मी, अदबी और हकीमाना शोबे हैं, जैसे कंप्यूटर सेंटर है, स्कॉलर हाउस है, लॉन्स हैं, मस्जिद है, लड़के और लड़कियों के लिए अलग अलग हॉस्टल हैं। यहाँ डिसिप्लिन का ख़ास ख्याल रखा जाता है। इस बात पर ख़ास तवज्जो दी जाती है कि तलबा अपनी ज़िंदगी और कारगुजारियों में नज़्म व ज़ब्त का पूरा ख्याल रखें, निज़ामुल औक़ात की पाबंदी करें। तालीम के साथ साथ यहाँ खेल कूद पर भी नज़र रहती है। आज की तेज़ रफ्तार ज़िंदगी में तलबा कुछ वक्त खेल कूद के लिए भी निकालें, इसका भी ख़ास एहतमाम किया जाता है। नाज़रीन, जामिया हमदर्द की जो लाइब्रेरी है जिसे हम सेंट्रल लाइब्रेरी कहते हैं, उसकी ख़ास बात ये भी है कि वहाँ मखतूतात का बड़ा कीमती ज़ख़ीरा और सरमाया मौजूद है। इस मखतूतात का जब आप मुतालिया करेंगे तो आपको अंदाज़ा होगा कि यहाँ इल्म तिब से मुताल्लिक़ बेशुमार नादिर व नायाब मखतूतात मौजूद हैं। इसके अलावा भी दूसरे उलूम व फ़नून के ताल्लुक़ से भी मखतूतात का एक बड़ा ज़ख़ीरा मौजूद है। इस लाइब्रेरी की एक ख़ास बात यह भी है कि यहाँ हज़ारों की तादाद में तलबा व तालिबात आते हैं, यहाँ की किताबों से मुस्तफ़ीद होते हैं। और यहाँ की किताबें सिर्फ़ इल्म तिब के ताल्लुक़ से नहीं हैं, बल्कि मुख्तलिफ़ सब्जेक्ट और मुख्तलिफ़ उलूम व फ़नून की बेशुमार किताबें मौजूद हैं। जामिया हमदर्द की एक बहुत ही मुनज़्ज़म और आलीशान लाइब्रेरी है। तरतीब और सलीक़ा इस लाइब्रेरी की ख़ास खूबी है और ये इल्म के इस ख़जाने के इंचार्ज जनाब शुएब अहमद साहब की बदौलत है। जामिया हमदर्द के लाइब्रेरी की जो बुनियाद है वो हकीम साहब की अपनी ज़ाती कदकाविश और मेहनत हुई है। ये कोई शुरू में कोई फंडिंग एजेंसी नहीं थी जहाँ से हमें पैसा मिलता और किताबें ख़रीद जाती। हकीम साहब ने अपने ताल्लुकात से और फिर रसूख से ज़्यादातर किताबें जो हासिल की हैं वो गिफ्ट में हासिल की हैं। तो हमारा जो मैस्क्रिप्ट का शोबा है वो ऑलमोस्ट हम समझते हैं कि बियॉन्ड 90% गिफ्टेड है। तो एक तो सबसे इसकी यूनिक फ़ीचर ये है हमारे मैस्क्रिप्ट सेक्शन का। और तकरीबन अभी आप अगर काउंटिंग के बात दें तो 3700 किताब हमारे यहाँ मखतूता है।
لائبریری کے حسن ترتیب اور سلیقے پر روشنی ڈالتے ہوئے وہ کہتے ہیں کہ میری ذمہ داریوں میں سب سے پہلی ذمہ داری یہ ہے کہ قاری کے لیے سہولت مہیا کراؤں، اس کی مطلوبہ کتاب نکلوا کر دوں، پھر ضرورت پوری ہو جانے پر کتاب کو واپس بحفاظت اپنی جگہ پر رکھواؤں، ضروری کتابیں خرید کر اپنی لائبریری کی زینت بناؤں۔ جامعہ ہمدرد کی لائبریری میں جدید و قدیم اور انتہائی اہم اور ضروری کتابوں کا اچھا خاصا کلیکشن ہے۔ ان میں میڈیکل سائنس، یونانی اور طبی ہر موضوع سے متعلق علمی، ادبی اور حکیمانہ کتابیں موجود ہیں۔ ہمارے یہاں بہت نایاب اور بہت زیادہ نادر نسخے موجود ہیں، اور ہمارے یہاں اردو، عربی، فارسی کا بہت بڑا ذخیرہ ہے جو بمشکل ہندوستان کی اور لائبریریوں میں ملے گا، اور الحمدللہ ہم نے اس کو بڑا حفاظت سے رکھا ہے۔ اور ہمارے یہاں نایاب کلام پاک بھی ہاتھ کے لکھے ہوئے کافی تعداد میں موجود ہیں، اور کچھ کلام پاک ایسے ہیں کہ جو گولڈ سے لکھے ہوئے ہیں، اور کچھ ہمارے یہاں بہت پرانی طب کی بکس ہاتھ کی لکھی ہوئی منسکرپٹ میں موجود ہیں، اور ہمارے یہاں بہت ساری حدیثیں منسکرپٹ میں موجود ہیں، اور مثنوی موجود ہے، بخاری موجود ہے، ترمذی موجود ہے۔ ہمارے لائبریری کے اندر بہت نایاب نسخے موجود ہیں، اور اس کے علاوہ ہمارا یہ اردو سیکشن سیکنڈ فلور اور تھرڈ فلور پہ بہت بڑا اردو سیکشن ہے، اس میں بھی وقتاً فوقتاً مجھ کو دیکھنا پڑتا ہے۔ ایک ہمارے یہاں ایک نظیریہ سیکشن ہے اردو کا، ایک مالک رام سیکشن ہے، بہت سارے سیکشن ہیں، اور بہت زیادہ اردو کی نایاب کتابیں ہیں، اور بڑے بڑے دور سے لوگ اسکالر آتے ہیں، دیکھتے ہیں، ریسرچ کرتے ہیں اور خوش ہو کے جاتے ہیں، اور بہت کچھ اچھا لکھ کے جاتے ہیں ہمارے یہاں لائبریری کے لیے۔ ان میں مختلف موضوعات پر کئی بیش قیمتی اور نادر کتابیں بھی ہیں جو مناسب دیکھ بھال کے سبب آج بھی اچھی حالت میں موجود ہیں اور طلباء اور محققین کی علمی و ادبی تشنگی کو دور کر رہی ہیں۔ جامعہ ہمدرد کی لائبریری میں قدیم و جدید میڈیکل سائنس کا جتنا انمول خزانہ موجود ہے وہ شاید ہی کہیں اور دستیاب ہو سکے۔ ہاں، جہاں تک میں نے دیکھا ہے یہاں پر ساری بکس اویلیبل ہیں، جو بھی چاہیے ہوتی ہیں وہ ایزلی اویلیبل ہو جاتی ہیں اور مل جاتی ہیں آرام سے۔ مجھے یہاں پہ لائبریری میں آ کے بہت ہی زیادہ اچھا لگتا ہے۔ یہاں پہ بہت ہی اچھی کتابیں ہیں اور یہاں کا اسٹاف بہت اچھا ہے، وہ بہت زیادہ ہیلپ کرتا ہے۔ میں یہاں پر روز تو نہیں آتا، پر ہفتے میں 4 دن میں لائبریری میں آتا ہوں، یہیں پہ 3-4 گھنٹے پڑھائی کرتا ہوں، اور جس میں میرے ہیلپ کرتا ہے یہاں کا اسٹاف، ہمارے سر جو یہاں پہ لائبریری میں جو اسٹاف کے ہمیں ان سے ہیلپ لیتا ہوں، وہ بڑے اچھے سے ہمیں سمجھاتے ہیں اور بہت ہی پیار سے ہماری ہر چیز میں ہیلپ کرتے ہیں۔ لائبریری بہت ہی اچھی ہے، ہمیں بہت اچھا ماحول دیا جاتا ہے کہ ہم آرام سے پڑھ سکیں۔ یہاں ہر طرح کی بکس اویلیبل ہے، جو بھی ہمیں چاہیے ہوتی ہے، وہ کسی بھی ڈپارٹمنٹ کی ہو، چاہے وہ ہماری سبجیکٹ کی ہو یا نہ ہو، وہ اس سے ایکسٹرا بھی بکس ہمیں مل ہی جاتی ہے۔ ہمارے پاس اگر گروپ ڈسکشن کرنا ہے تو ہم باہر بیٹھ کے کر سکتے ہیں، اور اگر ہمیں خود سیلف اسٹڈی کرنی ہے تو اس کے لیے ہمارے پاس اندر بھی ہے جگہ، ہمیں بہت بڑی سی جگہ ملی جاتی ہے جو کہ اچھی سی ہے، ہم آرام سے پڑھ سکتے ہیں، شانتی ہوتی ہے وہاں پہ، اور پھر اوپر ہمارے پاس بکس ساری اویلیبل ہوتی ہے، جو بھی ہمیں چاہیے ہر ڈپارٹمنٹ کی، ہر فیکلٹی کی، ہر سبجیکٹ مل جائے گی آپ کو، اور انوائرمنٹ بھی ہمارا بہت اچھا ہے۔ یہاں پہ جو لوگ ہیں، اتھارٹی ہے، جو لوگ ہیں، وہ اسٹاف جو ہیں وہ لوگ بھی بہت اچھے ہیں، وہ بہت ہیلپ فل ہیں، سب مدد کرتے ہیں، آپ کو کیسی بھی پرابلم ہو وہ سب سالو کر دیں گے۔ لائبریری کا انوائرمنٹ بہت اچھا ہے، یہاں پہ ہر چیز کی فیسلٹی ہے، آپ کو بکس بھی ملتی ہے جس بھی فیکلٹی کی آپ کو چاہیے ہو، آپ کو انٹرنیٹ بھی اویلیبل ہے، آپ کو وائی فائی ملتا ہے پورے ٹائم، یہاں کی ٹائمنگز بھی بہت اچھی ہے، پورے ٹائم آپ کو صبح سے لے کے آپ شام تک پڑھ سکتے ہیں، ایون ایگزامس کے ٹائم پہ ٹائمنگ بڑھ جاتی ہے تاکہ آپ آرام سے یہاں کے سائلنٹ موڈ پہ آرام سے آپ بیٹھ کے پڑھ سکو۔ یہاں پہ بکس کا اچھے سے ہے، جو بھی آپ کو بکس چاہیے ہو،
جس بھی فیکلٹی کی چاہیے وہ مل جاتی ہے. یہاں پہ ہم لوگ نارملی 5 گھنٹہ یا جس بھی ایگزامس کے ٹائم پہ یا اگر ہماری کلاسز بھی ہوتی ہے اس ٹائم پہ بھی جب بھی ہم فری ہوتے ہیں ہم یہیں پہ آ کے بیٹھ کے پڑھتے ہیں یا بیٹھتے ہیں یا کچھ بھی پڑھتے ہیں. اگر ہمیں کورس کا پڑھنا ہو بنا کورس کا پڑھنا ہم یہیں پہ آ کے بیٹھ جاتے ہیں. اور یہاں کے اسٹاف بہت اچھے ہیلپ فل ہے, بہت ہی کاملی اور بہت ہی سویٹلی بات کرتے ہیں اور اچھے سے بات کرتے ہیں, کائنڈلی بات کرتے ہیں تاکہ اور آپ کو جو بھی ہیلپ چاہیے وہ آپ کو ہیلپ کرتے ہیں. یہ ہیں جناب وانی صاحب جو علم و حکمت کے اس عالیشان ادارے کے سربراہ یعنی رجسٹرار ہیں اور یہاں کا انتظام و انصرام بخوبی سنبھال رہی ہیں. اپنی ذمہ داریوں کی تفصیلات بیان کرتے ہوئے یہ کہتے ہیں کہ اس عالیشان ادارے کی سرپرستی ان کے لیے کسی اعزاز سے کم نہیں اور یہ ان کی خوش قسمتی ہے کہ انہیں علم و حکمت کے اس پروقار ادارے کی خدمت کا موقع ملا جسے دنیا ہمدرد انسٹیٹیوٹ آف میڈیکل سائنس اینڈ ریسرچ اور جامعہ ہمدرد کے نام سے جانتی ہے. یہ یونیورسٹی 1989 میں معرض وجود میں آئی ہے اور اس وقت بھی یونانی میڈیسن, فارمیسی, نرسنگ آگے تھی. یونانی میڈیسن میں بچے دور دور سے آ کے یہاں پہ ٹریننگ لیتے ہیں اور اس حساب سے ہی یہاں کی سینٹرل لائبریری اور یونانی ڈپارٹمنٹ میں فیکلٹی میں بھی لائبریری قائم کی گئی ہے. سینٹرل لائبریری ہماری بہت ہی شاندار لائبریری ہے جس میں تقریباً 1,75,000 کتابیں ہیں اور اس میں یونانی کے خاص طور پہ کتابیں ہیں اور بہت سی کتابیں ہیں جو پرانے وقت میں لکھی گئی ہو. اور اس حساب سے اگر آپ وہاں پہ دیکھیں گے کہ بہت سے مخطوطات بھی وہاں پہ ہے, ہینڈ ریٹن مینوسکرپٹس جن کو کہتے ہیں وہ بھی وہاں پہ ہے جو یونانی کے طب کے مطابق ہے, فارسی میں بھی ہے, اردو میں بھی ہے اور بہت سے عربک لینگویج میں بھی ہے. یونانی فیکلٹی میں خود ان کی اپنی ڈپارٹمنٹل لائبریری بھی ہے, فیکلٹی کی لائبریری ہے جہاں پہ بسیار کتابیں ہیں جن کا استعمال ہمارے لڑکے بھی کر رہے ہیں, ڈاکٹر صاحب کرتے ہیں وہاں پہ اور فیکلٹی بھی کرتی ہے. یہاں کا رجسٹرار ہونے کے ناطے کئی اہم ذمہ داریوں کو جناب فردوس وانی صاحب اپنے فرائض میں شامل کرتے ہیں. علم و حکمت کے اس خاص خزانے کی حفاظت اور اس کی ترقی کے لیے سرگرم رہنا وہ اپنا فرض اولین تصور کرتے ہیں. یہاں کی تمام تر سرگرمیاں ادبی, علمی اور طبی ہیں. ہر فیکلٹی, ہر شعبہ اپنا کام پوری ایمانداری اور لگن کے ساتھ کر رہا ہے اور یہی اس کی ترقی اور ناموری کا راز بھی ہے. ہو حسن طلب لاکھ مگر کچھ نہیں ملتا, ہو صدق طلب پھر اثر آہ رسا دیکھ. یہ جناب حکیم عبدالحمید مرحوم کے سچے جذبوں, یقین کامل اور بے پایا حوصلے اور ارادے کا ہی ثمرہ ہے کہ آج جامعہ ہمدرد نہ صرف ہندوستان میں بلکہ پوری دنیا میں اپنی ایک ممتاز و منفرد شناخت قائم کر چکا ہے. وہ ننھا سا پودا جسے حکیم عبدالحمید مرحوم نے اپنے خون جگر سے سینچا آج ایک تناور درخت میں تبدیل ہو چکا ہے اور پوری دنیا کو علم و حکمت کے خزانے سے بہرہور کر رہا ہے. موجودہ عہد انفارمیشن ٹیکنالوجی کا عہد ہے اور اس عہد میں کسی بھی شعبے کی ترقی انفارمیشن ٹیکنالوجی کی ترقی سے مشروط ہے. زمانے کے ساتھ ساتھ شانہ بشانہ قدم آگے بڑھاتے رہنا ترقی یافتہ قوموں کا شعار رہا ہے اور اہل اردو بھی اس حقیقت سے بخوبی واقف ہیں کہ ترقیات کے زمانے میں زمانے کے دوش بدوش چلنے کے لیے
جدید ٹیکنالوجی کے تمام تقاضوں کو بروئے کار لانا لازمی ہے۔ اردو زبان دیگر زبانوں کی طرح اپنی ایک علیحدہ شناخت اور اظہار خیال کا بہترین وسیلہ ہے۔ چنانچہ اردو زبان کو نئی تکنیکی اختراعات کے ساتھ جوڑنا وقت کی ضرورت بھی ہے اور اردو زبان و ادب کی بقا کی ضمانت بھی۔ لہٰذا اس ضرورت کو مد نظر رکھتے ہوئے اردو اداروں اور اکادمیوں نے کمپیوٹر کو اردو زبان کی تعلیم و تدریس سے جوڑ کر جہاں اس کے فروغ کی نئی راہیں تلاش کیں، وہیں کمپیوٹر کے ذریعے اطلاعاتی ٹیکنالوجی سے استفادہ کرتے ہوئے اس زبان میں روزگار کے نئے دروازے بھی کھولے ہیں۔ ناظرین، آج ہم نے جامعہ ہمدرد کی سینٹرل لائبریری کا سفر کیا۔ ہم نے وہاں مخطوطات بھی دیکھے، رسائل بھی دیکھے، مختلف علوم و فنون کے تعلق سے کتابوں کی بھی زیارت کی اور بہت سارے طلباء و طالبات سے بھی ہم نے گفتگو کی۔ ہم اس نتیجے پہ پہنچے کہ یہاں رکھی ہوئی کتابیں، یہاں مخطوطات کے ذخیرے، یہاں نادر و نایاب رسائل اس بات کی گواہی دیتے ہیں کہ یہ لائبریری ہندوستان کی تمام لائبریریوں میں اپنے سبجیکٹ، اپنے موضوع اور اپنے مواد کے اعتبار سے نہایت ہی اہم ہے۔ تو ناظرین، پروگرام علم کے خزانے میں آج اتنا ہی۔ اگلے ایپیسوڈ میں ہم پھر کسی ادارے کا سفر کریں گے، چند نئی شخصیتوں سے ہماری ملاقات ہوگی۔ تب تک کے لیے ہمیں اجازت دیجیے۔ آداب۔